रुद्र यज्ञ में आपको ये सुनहरा मौका मिला, लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, अंतकाल पछताएगी प्राण जाए जो छूटे। इसी गुड़ा पतन में काफी लोग होंगे जो बुजुर्ग होंगे, आ नहीं सकते। वो लोग शायद सोच रहे होंगे कि हम भी ठीक होते, हमारा शरीर भी स्वस्थ होता तो जाके वहां पे यज्ञ का लाभ लेते। वृक्ष कबहूँ न फल बंके, नदी न सिंचे नीर, परमारथ के कारण साधु न धरा शरीर। वृक्ष स्वयं अपने फल को नहीं खाता और नदी स्वयं अपने जल को नहीं पीती। इसी प्रकार से साधु पुरुष भी, उनके हर कर्म हमारे लिए होते हैं। नहीं तो महाराज जी को क्या जरूरत है उधर अरणी आश्रम से? आजकल तो सप्ताह इतना जोरों से चल रहा था, उनको एक दिन भी टाइम नहीं था। लोग सप्ताह की डेट मांग रहे, लेकिन महाराज ने कहा, नहीं, मैं अभी अपना आश्रम में यज्ञ करना। सज्जनों, उनका भी गृहस्थ आश्रम है आपकी तरह। आप कहते हैं ना कि साढ़े कोल टाइम है नहीं, हम कियां पहुंचे? बड़ी मुश्किल से आप 2 बजे पहुंचते हैं, लेकिन महाराज जी यहाँ पे आज से शायद 10-15 दिन से लगातार आ रहे हैं। किस लिए कर रहे हो इतने बड़े यज्ञ? किस लिए इतना कष्ट उठाते हैं हम लोगों के लिए? क्योंकि भगवान ने संतों की ड्यूटी लगाई हुई होती है। जैसे एक पुलिस वाला होता है ना, रोड पे खड़ा सारी दिन को, शाम तक खड़ा ही रहता है, क्योंकि उनकी ड्यूटी है। इसी प्रकार से संत की भी ड्यूटी होती है, भगवान ने लगाई हुई कि लोगों को जगाओ। लेकिन जागदे कौन है? दुर्लभो मानुषो देहो, देहिनां क्षणभंगुरः। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठप्रिये दर्शनम्। कि मनुष्य देह बड़ा दुर्लभ है, 84 लाख योनियों के बाद मिला हमको ये सुंदर शरीर भगवान की कृपा से। हर योनि में हमने भगवान से प्रार्थना की हुई कि हे परमात्मा, एक बार मनुष्य जन्म दे दे, जाकर के हम तेरा भजन करेंगे, लेकिन आकर के हम भूल जाते हैं। ये संसार की माया का ऐसा जाल है जो हर आदमी को जकड़ लेता है, लेकिन जिस पर भगवान की कृपा होती, जिसको भगवान जगाना चाहते हैं, तो उनको संतों से मेल होता है। शायद इस गुड़ा पतन को भी भगवान जगाना चाहता है। इस एक गुड़ा पतन वालों के ऊपर भी भगवान की विशेष कृपा है। जब महाराज जी अरण्य से आकर के यहाँ डेरा लगा रहे हैं, आपको जगाना चाहते हैं भगवान। भगवान कहते हैं, मैंने मानुष जन्म तुझको हीरा दिया, जो तू विरथा गंवाए तो मैं क्या करूं? भगवान ने बुद्धि भी दी, शरीर भी दिया, फिर भगवान ने और कृपा की कि मनुष्य जन्म तो दुर्लभ है ही है, लेकिन इससे दुर्लभ क्या है? संतों का संग। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिये दर्शनम्। कि हे प्रिय, सबसे दुर्लभ क्या है? सत्संग। सत्संग दुर्लभ है। भगवान फिर हमको जगाना चाहते हैं तो संतों से मेल हो रहा है। संत उठ के कहां से आ रहे हैं? यहाँ पे डेरा लगा रहे हैं। और आप देख रहे होंगे कि कितने दिनों से महाराज जी यहाँ मेहनत कर रहे हैं, किसके लिए? आपके लिए। कबीर महाराज कहते हैं, यह तन विष की बेलरी, गुरु अमृत की खान, शीश दिए जो गुरु मिले तद भी सस्ता जान। सज्जनों, हम लोग ऋणी हैं संतों के। कबीर महाराज कहते हैं, शरीर मेरा विषय विकारों से भरा हुआ है, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, पता नहीं कितने अंदर हमारे शत्रु हैं। हाड़ मांस का ये पुतला, फिर हम अभिमान करते हैं। तो कबीर महाराज कहते हैं, इस शरीर का भी मैं सिर अपने सतगुरु के चरणों में अर्पण कर दूं, तो कबीर महाराज कहते, तो भी मुझे लगता कि सस्ता ही है। क्योंकि संत का ऋण हम नहीं दे सकते, गुरु का ऋण। संत गुरु हमको सच्चे जीवन जीने का ढंग बताते हैं, बशर्ते जो उनके पास आएंगे। आप अकड़ के यहाँ खड़े रहेंगे कि हमको प्यास लगी, प्यास लगी, प्यास लगी, तो पानी थोड़ी आएगा आपके पास। घर में बैठे रहेंगे कि भूख लगी है, भूख लगी है, रसोई घर में जाएंगे नहीं तो क्या भोजन कैसे आएगा? भोजन आएगा आपके मुख में? पेट भरेगा? नहीं भरेगा। भूख मिटेगी? नहीं। आपको रसोई घर में जाना पड़ेगा। आपको प्यास लगी, आपको नलके के पास जाना पड़ेगा। तो यज्ञ चल रहा है, आज तीसरा दिन हो गया। मैं ज्यादा नहीं कहूँगी, पूज्य गुरुदेव आने वाले। कल भी उन्होंने शिव महापुराण की कथा सुना रहे थे। देखो, रुद्र यज्ञ चल रहा है आप लोगों के लिए, नहीं तो महाराज जी तो उधर ही करते हैं। संत तो चलते फिरते तीर्थ होते हैं, उनको इतना ज्यादा करने की आवश्यकता नहीं हो, चाहे एक जगह में बैठे रहें तो भी उनका भजन दिन रात चलता ही रहता है। वो तो आप परमात्मा रूप होते संत, लेकिन इतना कष्ट किस लिए करते हो? उठाते हम लोगों के लिए, हमको जगाने के लिए। संत हृदय नवनीत समाना, संत बड़े दयालु होते हैं। हर बार, हर कर्म संत का, गुरु का, इंसान को जगाने के लिए, इंसान को परमात्मा तक पहुंचाने के लिए, परमात्मा में मन लगे, ऐसा साधन करते रहते संत। सुबह से पूजा में बैठे हैं सब लोग, खुद महाराज जी बैठे, इनको क्या जरूरत है? और हमको सीख देते। एक बार रामकृष्ण परमहंस बुजुर्ग हो गए थे तो जल चढ़ा रहे थे सूर्य देव को। उनके शिष्य कहते, "महाराज, आप सिद्ध पुरुष, आपको क्या जरूरत है जल चढ़ाने की?" तो रामकृष्ण परमहंस कहते कि बेटे, ये जल मैं अपने लिए नहीं चढ़ा रहा हूं, ये जल मैं तुम्हारे लिए चढ़ा रहा हूं। संत के कर्म, हर कर्म हम लोगों के लिए। इसलिए कहते, संत सब लोग नहीं बन सकते। संत का हर कर्म, संत का नहीं भी बोलना भी, संत ऐसे धरती पे बैठे रहते हैं तो भी उनका जीवन हम लोगों के लिए। जिसी को भी कोई अपने हाथों से प्रसाद देंगे, वो भी तर जाते हैं। बड़ी बड़ी कथा है। संत को जानना, गुरु को पहचानना, संत के कर्म कुछ अलग होते हैं, न्यारे होते हैं। बशर्ते कोई विवेकी होगा, बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना, चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना। आओ, मीरा जी का एक भजन है, सब लोगों के सामने रखो। चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना, चारों ओर उदासी प्रभु जी तेरे नाम बिना। मीरा हो गई दीवानी, कोई कहे मीरा हो गई दीवानी, कोई कहे कुल नाशी हरि जी तेरे नाम। भगवान के नाम में बड़ा कष्ट है। सुदामा के हाल देखे, मीरा जी को लोगों ने जहर का प्याला दिया, माता भीलनी को इतना सताया, लेकिन सतगुरु ने उसको अपनाया। भगवान ने उनको अपनाया। आओ। कोई कहे मीरा हो गई दीवानी, कोई कहे मीरा हो गई दीवानी, कोई कहे कुल नाशी हरि जी तेरे नाम बिना। कोई कहे कुल नाशी हरि जी तेरे नाम बिना। चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना। माता कहे मीरा हो गई दीवानी, माता कहे मीरा हो गई दीवानी, पिता कहे कुल नाशी हरि जी तेरे नाम बिना। पिता कहे कुल नाशी हरि जी तेरे नाम बिना। चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना। चारों ओर उदासी हरि जी तेरे नाम बिना। कोई कहे मीरा गोली से मारो, कोई कहे मीरा गोली से मारो, कोई कहे दे दो फांसी। भगवान के नाम में कितना कष्ट है। कोई कहते मीरा को गोली से मारो, कोई कहते मीरा को फांसी सजा दे दो। कोई कहे मीरा गोली से मारो, कोई कहे मीरा गोली से मारो, कोई कहे दे दो फांसी हरि जी तेरे नाम बिना। कोई कहे दे दो फांसी हरि जी तेरे नाम बिना। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सर्वेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए के गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। प्यारे जी। मीठी मीठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगा के गुरु हुंदे रूप रबदा, गुरु हुंदे रूप रबदा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु हुंदे रूप रबदा, गुरु हुंदे रूप रबदा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। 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 सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम, जय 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 जय राम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। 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 श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम, जय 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 जय राम। बोलो शंकर भगवान की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। राधावर कृष्ण भगवान की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। तो भगवान शिव माता पार्वती से कहते, हे उमा, हे पार्वती, जो इस पृथ्वी पर एक बार राम कहता है, हे देवी, मैं उसको तीन बार प्रणाम करता हूँ। शंकर बाबा, शंकर बाबा गी राम नाम इन्ना प्यारा ऐ, सब तो प्यारा। शंकर बाबा आखदे, देवी, जेड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं भी प्रणाम करना। इन्ना सोहना होई जंदा ओह्। इन्ना भगवान शिव गी राम नाम प्यारा ऐ। और पार्वती माता पुछदी कि हे महादेव, विष्णु भगवान बैकुंठ च रौंह्दे, विष्णु भगवान बैकुंठ च रौंह्दे, ब्रह्मा ब्रह्मपुरी च रौंह्दे, इंद्र स्वर्ग दे विच रौंह्दे। लेकिन तुस इक महादेव होइयै, सारे देवतें दे हैड होइयै ते मड़ियें च की रौंह्दे शमशान घाट? तुस ते सारें दे महान देव ओ। शंकर बाबा आखदे, हे पार्वती, मैं की रौह्ना शमशान घाट च? कि जिसले कोई मरी जंदा ना, ते मैं ओह्दे घर पुज्जी जन्ना। कैह्दे लेई? कि हून लोकें इस डैड बाडी दे पिच्छे राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, ओह् सुनने वास्ते। देवी, ओह् जेह्ड़ा लोक उस डैड बाडी दे पिच्छे 100-200 मनुक्ख जा दा होंदा, ओह् भगवान दा कीर्तन करा दे होंदे। केह् कीर्तन? हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है। मैं उ'नें लोकें दा मूंहां जेह्ड़ा राम नाम सत्य है, ओह् सुनने लेई धरती पर आई गेई, कलाश छोड़ी। फिर भी उ'नें लोकें कन्नै शमशान घाट जन्ना। राम नाम दी किन्नी महिमा शिव जी दस्सा दे। फिर जिसले लोक उस डैड बाडी गी फूकदे ते लोक उसी फूकियै चली जंदे ते मैं ओह्दी सुआह् चुक्कना ते अपने शरीर गी मली लैना। कैह्ली? इन्ने लोकें एह्दे लेई राम राम आखे दा ऐ, इस सुआह् दे विच राम नाम मिली गेदा ऐ, ओह् भस्म चुक्कना ते मैं अपने शरीर गी मली लैना। की? कि उस डैड बाडी लेई लोकें राम नाम सत्य आखे दा। एह् महिमा दस्सा दे राम नाम, जेह्ड़ा तुस हून कीर्तन करा दे। शिव जी गी सब तों प्यारा भगवान राम दा नाम। शिव आखा दे, पार्वती, फिर जिसले मैं ओह् सुआह् शरीर गी मलियै ते कलाश उप्पर जान लगना ना, ते 33 करोड़ देवी देवता, ब्रह्मा, विष्णु, सब देवता मेरे पिच्छे पिच्छे चलदे न कि शिव जी दे शरीर उप्परा सुआह् धरती उप्पर डिग्गे ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे, क्योंकि उस राम नाम दा प्रताप ऐ। देवता भी तरसदे न कि शिव जी दे शरीर उप्परा सुआह् डिग्गे ते अस भी मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे। एह् देवी सब राम नाम दी महिमा ऐ, हरि नाम दी महिमा ऐ। महाराज जी, जिस बंदे ने परमात्मा दा नाम नहीं जपेआ, उन्नै दुनिया च कुछ भी नहीं कीते दा ऐ। बिल्कुल कोरा बंदा ओह्। जिन्नै रब नहीं पाया, उन्नै दुनिया च कुछ नहीं पाया। मनुक्ख जन्म लेइयै बंदा भगवान दा कीर्तन करे, मनुक्ख जन्म लेइयै भगवान दी कथा सुने, क्योंकि एह् जन्म बार बार नहीं लब्भना ऐ। एह् आखना कि भगवान, मेरा सारा जीवन तेरी कथा सुनदे, तेरा कीर्तन करदे, तेरा नाम जपदे लंघी गेआ। तुस दिक्खा दे ओ, बड़े बड़े पैसे आह्लें दे नांऽ नहीं चला दे, पर जिनें लोकें राम नाम जपे दा ऐ, ओह् लोक मरे नहीं, ओह् लोक अज्ज भी जींदे न। चाहे ओह् मीरा हा, चाहे ओह् भिल्लनी ही, चाहे ओह् गुरु नानक ह, चाहे ओह् कबीर ह, क्योंकि उ'नें राम नाम जपेआ, हरि नाम जपेआ, परमात्मा दा नाम जपेआ। तो इस करियै महादेव भगवान दा एह् यज्ञ चला दा, रुद्र महायज्ञ। रुद्र महायज्ञ इंसान दे पापें गी फूकी ओड़दा, भस्म करी ओड़दा। अस कि'यां पता लग्गग कि अस पापी आं? जे साढ़ा मन कथा विच नेईं लगदा ते पाप होंदे जेह्ड़ा कथा च मन नेईं लग्गन दिंदे। कि'यां पता लग्गग कि अस पापी आं? पाप होंदे बंदे दा मन भजन च निं लगदा, मन भड़कदा रौंह्दा। पाप बंदे दे मन गी भड़कांदा। जे थुआड़ा पूजा पाठ बिच मन नेईं लग्गा दा, भगवान दी कथा च मन नेईं लग्गा दा, ते समझी लैओ कि पाप मते होई चुके दे न, जिस करियै मन नेईं लग्गा दा। जिस दिन थुआड़ा मन पूजा पाठ च लग्गग, भगवान दी कथा च लग्गग, समझी लैना कि हून पाप घटी गे। कि'यां पता लग्गग कि साढ़े उप्पर भगवान दी कृपा ऐ? कि जिस समें बंदे कोलू अच्छे कर्म होन, समझी लैना एह् भगवान दी कृपा ऐ। अच्छे कर्म बंदा निं करदा, रब दी कृपा होवे, रब कुसा दी बांह् फड़दा ते फिर ओह्दे कोलू अच्छे कर्म करवांदा, उसी तारने वास्तै। जिस समें बंदा अच्छे कर्में कोलू दूर होई जाए ते समझी लैना भगवान ने बांह् छोड़ी ओड़ी। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलू प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलू प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। यार तेरे ने सच दिल नूं सताया ए, रोंदियां नैनां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां नैनां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां नैनां नूं तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने सच दिल नूं सताया ए, रोंदियां नैनां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां नैनां नूं तरस नहीं आया ए। सानूं भुल जान वालिया वे, आसां बैठे आस लगाई। सानूं भुल जान वालिया वे, आसां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। दी जुदाई कोलों। पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा बी निं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों। पैदा बी निं करदा। रब दी जुदाई कोलों। पैदा बी निं करदा। सानू भुल्ल जान वालेआ वे डाढे, अग्ग तों विछोड़े वाली लाई। सानू भुल्ल जान वालेआ वे डाढे, अग्ग तों विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गेआ। जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। हरि बोल। हर दम देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पर दे गेआ धोखा नी। साडे नाल प्यार पर दे गेआ धोखा नी। साडे नाल प्यार पर दे गेआ धोखा नी। हर दम देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पर दे गेआ धोखा नी। साडे नाल प्यार पर दे गेआ धोखा नी। सानू भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गेआ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। भैड़ी मौत कोलों यार दी जुदाई। अखियां च रोना पै गेआ। कि जियां भगवत विच भगवान दे 24 अवतार होए, इयां शिव पुराण दे विच भगवान दे 12 ज्योतिर्लिंग होए। कोई सवेरे ते शामी इ'नें 12 ज्योतियें लिंगे दा नाम लेई लै, ओहदे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे। शिव पुराण च दस्सेआ। पैहला ज्योतिलिंग सोमनाथ, ते जेहड़ा इ'नें 12 ज्योतियें लिंगे दे दर्शन करी लै, ओह ते जींदा गै शिव रूप होई जंदा, मुक्त होई जंदा। 12 ज्योतिलिंग, सत्त पुरियां, एह मुक्ति देने आह्लियां। पैहला ज्योतिलिंग सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की जय। इंदा नां सुनो ते पाप खत्म। नां सुनने कन्नै सत्त जन्म दे पाप। सोमनाथ भगवान गुजरात दे विच समुंदर दे किनारे, एह पैहला ज्योतिलिंग सोमनाथ। सोम आखदे चंद्रमा। सोम कोहदा नां? चंद्रमा। एह मंदर कु'न बनाया हा? चंद्रमा ने बनाया। कु'न? चन्ना ने शिव जी दा मंदर बनाया हा। कैली बनाया शिव जी दा मंदर? महाराज जी, कोई बंदा अपने हत्थें मंदर बनाइयै, जिन्ना चिर ओह मंदर धरती पर रौंहदा, इन्ना चिर जिदा मंदर बनाए दा होवे, ओह ओहदे लोक विच वास करदा। ते मंदर ते धरती परा जाना गै नहीं। इन्ना पुन्न होई जंदा ओहदा, जेहड़ा रब दा घर बनाई। अपने घरा गी जिन्ने मर्जी अस सवारी लैगे, पर जिस दिन दुनिया च गे, इक इट्ट कन्नै नहीं जाना। पर रब दे घर इक इट्ट लाई ओड़गे। महाराज जी, जिन्ना चिर ओह मंदर धरती उप्पर, इन्ना चिर ओहदा पुन्न खत्म करी ओड़गे। पुन्न कन्नै सुख मिलदा ऐ, जिसलै पुन्न मुक्की गे ते सुख खत्म। अज्ज तुस कुसै गी सुखी दिक्खा दे ओ ते ओह पुन्न करियै आए दा ऐ। इन्ना चिर उसी सुख लभदे रौहना जिन्ना चिर उन्न पुन्न कीता ऐ। जिसलै पुन्न मुक्की गे ते सुख भी खत्म। पुन्न करने कन्नै सुख मिलदे, पुन्न करने कन्नै बंदा अमीर होंदा, सुखी होंदा। पाप करने कन्नै बंदा गरीब होंदा ते दुखी होंदा ते रोगी होंदा। चंद्रमा ने की शिव जी दा मंदर बनाया है? पैहला ज्योतिलिंग सोमनाथ गुजरात विच। तीर्थ भी जरूर करने, तीर्थ करने कन्नै मन शुद्ध होंदा, देह शुद्ध होंदी, मन शुद्ध होंदा। तीर्थ भी करने, जरूर करने। तीर्थ भी इक भक्ति दा अंग ऐ, पर भगवान दी कृपा बगैर बंदा नेईं करी सकदा। जियां कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा, ते इयां बुज्झी दी अग्गी च औरती व्यर्थ जंदी। साढ़े शास्त्र आखदे, अग्ग बुज्झी दी होवे ते औरती नहीं देनी, ओह व्यर्थ चली जंदी, ओह देवी देवतें कोल नहीं पुजदी। ते कंजूस बंदे दा भी धन जेहड़ा ओह व्यर्थ जंदा, ओह भी नहीं कुसा अच्छी जगह लगदा। मैं सना दा हा कि चंद्रमा गी इक बारी कोढ़ पेई गेई, टीबी होई गेई। खेह रोग होंदा टीबी, सुक्की जाना। रोग कोई भी बंदे गी लग्गी जाए, ओह भैड़ा। तां मैं आखा ना, रोग लग्गने कोला पैहले पैहले कुछ करी लैओ। जिस दिन शरीर रोगी होई गेआ, सुआ रोने दे कक्ख नहीं लभदा। जिन्ने जेड़े रोगी ने कुतै उंदे कोल बहो, कियां करला दे होंदे। जिन्ना चिर एह् शरीर चला दा ऐ, इन्ना चिर कुछ करी लैओ, नेईं ते पछतागे। चंद्रमा गी कोढ़ पेई गेआ, क्षय रोग होई गेआ, टीबी होई गेई, सुकदा सुकदा चंद्रमा सुक्की, बमारी लग्गी गेई। कि'यां बमारी लग्गी भला? पाप कन्नै बमारी लग्गी। पाप बंदे गी बमारी लांदे, पाप बंदे गी रोग लांदे। चंद्रमा कोलू केह् पाप होया कि चंद्रमा ने दक्ष प्रजापति दियां 27 कुड़ियां ब्याही दियां। दक्ष प्रजापति दियां 60 कुड़ियां हां, उंदे चों 27 कुड़ियां चंद्रमा कन्नै ब्याही दियां। चंद्रमा गी इक दिन अपनी सुंदरता दा अभिमान होई। मैं कल भी तुसें सना दा हा, पापी बंदा जिड्डा मर्जी होवे, भगवान उसी बख्शी ओड़दे, पर घमंडी बंदे गी भगवान कदें नहीं बख्शदे। नारायण। चंद्रमा ने इक दिन उसी अपनी सुंदरता दा अभिमान कि मैं बड़ा सोहना, बड़ा सैल आं। उन्न केह् कीता, जेह्ड़ियां 26 पत्नियां हो, छोड़ी बैठी। इक पत्नी गी रक्खी लेआ, जेह्दा नां रोहिणी, जिसी अस रोहिणी नक्षत्र आखने। 26 कुड़ियां रुस्सियै ते अपने माता पिता दे घर आई। जिसलै दक्ष घर आया ते 26 कुड़ियां ब्याही दियां घर बैठी दियां, इत्थै इक कुड़ी ब्याही दी घर आई जाए ते बंदे गी नींदर नहीं पौंदी। दक्ष प्रजापति ने उ'नें कुड़ियें गी पुच्छेआ, "बेटी, तुस कि'यां आइयां? केह् होआ?" आखन लगियां, "पिता जी, सानू चंद्रमा ने ब्याहे दा ऐ, पर सानू बुलांदा नहीं। रोहिणी कन्नै प्रेम करदा।" दक्ष प्रजापति ने अपने दामाद जुआई गी समझाया, चंद्रमा गी, "भई, इ'यां नहीं करदे। एह् नहीं कि अज्ज तू सोहना ते तू कल गी एह् सुंदरता भी खत्म होई जानी। एह् ते माया ऐ, माया खत्म होंदी ऐ।" चंद्रमा गी कोई समझ नहीं आई, हंकार होई गेदा। हंकारी बंदे गी कुसै दी गल्ल समझ नहीं आई। चंद्रमा ने फिर कड्ढी ओड़ियां वापस। दक्ष प्रजापति ने चंद्रमा गी श्राप देई ओड़ेआ कि जा, तुगी क्षय रोग होई, तुगी टीबी होई। ते टीबी जिसी बमारी लगदी, ओह् सुकदा, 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 सुक्की जंदा ते काला स्याह होई जंदा। चंद्रमा गी रोग लग्गी, चंद्रमा बमारी लग्गी, सारी सुंदरता खत्म होई गेई। हून जेह्ड़ा बमार बंदा होंदा, रोगी बंदा होंदा, ओह् फिर थाएं थाएं बेचारा जंदा, "मेरा इलाज करो।" बड़ा दुखी होई गेआ चंद्रमा रोग कन्नै, बमारी कन्नै। ते बमारी लगदी उसलै जिसलै बंदा रब दे भजन कोलू दूर होई। आलस जेह्ड़ा ना, आलस, एह् सब तो बड्डा भगवान दे भजन च विघ्न ऐ, प्रमाद। आलस कैह्दे कन्नै पौंदा? आलस पितर दोष कन्नै पौंदा। जिसलै मता पितर दोष घरा च होवे ते इ'यां बंदा आलसी जेहा बनी रौंह्दा। ना न्हौने गी दिल करदा, ना उट्ठने गी दिल करदा, इ'यां गलीच जेहा बने दा रौंह्दा बंदा। पीड़ां, दलिद्री बनी, इसी पितर दोष। और जिस घरा च पितर दोष लग्गी जंदा, उस घरा दा भट्ठा बौंह्दे, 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 बौंह्दे बेही। जेह्ड़े होम नहीं करदे, हवन नहीं करदे, उ'नेंगी भी पितर दोष लग्गी जंदा। जिनें घरें च होम नेईं होन, उ'नेंगी पितर दोश लग्गे। और पितर दोश दियां केह् नशानियां होंदियां? जेह्ड़े श्राद्ध नेईं करदे, उ'नेंगी बी पितर दोश लग्गी जंदे। जेह्ड़े होम नेईं करदे, हवन नेईं करदे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदे। ते पितर दोश दियां नशानियां केह् होंदियां? कला कलेश घरा च रौह्ना, लड़ाई मुक्कनी गै निं घरा। अजें दिन चढ़ना ते घसमुन्ना चली पौना घरा। बिला वजह जनानी बंदे दी मूंह दिक्खियै राजी, बंदा जनानी दा मूंह दिक्खियै राजी। इसी पितर दोश। कला पेई जानी घरा च, उठदे गै, सुत्ते दे उट्ठियै गै लड़ाई। प्यो पुत्तरा दी निं बननी, भ्राएं भ्राएं दी निं बननी, सस्स नूंह दी निं बननी। एह् पितर दोश दियां नशानियां न। कला पेई दी रौह्। जिनें लोकें गी पितर दोश होंदा, केह् नशानी होंदी? बच्चे माता पिता दे आखेआ निं लगदे, बच्चे मां प्यो दे आखे निं लगदे, मूंह जोर होई जंदे। एह् पितर दोश ऐ। पितर दोश जिनें लोकें गी ऐ, आलस पेदे रौह्ना, दलिद्दरी बनी रौह्ना, न्हौने गी दिल नेईं करना, रुट्टी खाना बी उ'नेंगी भार इ'यां लग्गना कि कोई रुट्टी बी साढ़े मुंहा च पाई ओड़े ते खरी गल्ल। चली पौनी एह् बी मशीन, कोई गल्ल निं, थोड़े समें। भांडे मांजने आह्ली ते आई, थोड़ा जेहा रेही गेदी हून कसर। आलस पेदा रौह्ना, दलिद्दर पेदा रौह्ना, जूठे भांडे केईं केईं दिन पेदे रौह्ने, इसी पितर दोश दी नशानी। और जित्थे जूठे भांडे पेदे रौह्न, उत्थे प्रेतें दा वास होई जंदा, भूतें दा वास होई जंदा। जूठा भांडा राती कदें निं सोन। जूठे भांडे उ'नें घरें गै रौंह्दे पेदे जित्थे प्रेत आत्मा बसदी ऐ। आलस पेदा। कारोबार, बपार, दुकान, सब कुछ यकदम ठप्प होई जाना, इसी पितर दोश ऐ। ते लगदा कु'नें गी? जेह्ड़े लोक होम नेईं करदे, श्राद्ध नेईं करदे, बस खाना ते ढिड्ड भरना, खाना ते ढिड्ड भरना, सौना, एह् कोई जीवन ऐ? मड़ा मनुक्ख बनियै आए दा तूं दुनिया च। नारायण हरि। मैं सना दा हा कि चंद्रमा गी रोग लग्गी, टीबी होई, सुंदरता खत्म। ते दुखी बंदा जेह्ड़ा फिर थाएं थाएं जंदा। कोई साढ़ी बमारी कट्टे। इक दिन फिरदे फिरदे कुतै देव ऋषि नारद आई, संत हन नारद, ते संतें दा जन्म गै लोकें दे भले लेई होए दा। संतें दा अपना कोई स्वार्थ नहीं होंदा। संत जेह्ड़े होंदे, दुनिया दा भला करने लेई घरा निकली पेदे, ते असें समाज दा भला करना, दुनिया दा भला करना। उ'नेंगी अपने स्वार्थ कन्नै कोई मतलब नहीं। उ'नेंगी एह् होंदा कि साढ़ा समाज जागे, दुनिया दा भला होए। नारायण। नारद आए, इस करियै नारद फिरदे रौंह्दे। नारद आए, देव ऋषि नारद जी ने पुच्छेआ, चंद्रमा ते रोहिणी नारद दे पैरें डिग्गियै ते रोन लगी पे। नारद गी दया आई, संतें दे अंदर दया बड़ी होंदी। संत दूए दी पीड़ा गी, दुख गी नहीं दिक्खी सकदे। संत होंदा गै उ'ऐ जेह्ड़ा कुसै गी दुखी नहीं दिक्खे। आखदे न, "संत हिरदे नवनीत समान।" संतें दा हिरदा नवनीत, नवनीत मक्खन गी आखदे। संतें दा हिरदा मक्खन दी तरह मलैम। मक्खन ते अग्गी दे सेक कन्नै पिघली जंदा, संत जेह्ड़े, ओह् दूए दा दुख दिक्खियै पिघली जंदे। ओह् आखदे, "भगवान, कोई दुखी नहीं र'वै।" सब लोक सुखी होई जान, सब लोक अमीर होई जान। ओह् इ'यै दुनिया रब्ब कोलू मंगदे रौंह्दे, अपने लेई निं, लोकें लेई मंगदे रौंह्दे। तां संत सुखी होंदे। जेह्ड़ी चीज तुस मती दान करगे ओ, थुआढ़े कोल मती औनी। संत जेह्ड़े सुख बंडदे, ओह् सुखें दे सागर होई गेदे होंदे। तां हर कोई संतें कोल आंदा, "महाराज जी, अस बड़े दुखी आं।" संतें कोल की औंदे? संत कुसै गी दुख दिंदे गै नेईं, उ'नें जिसी निं उसी सुख देना। ओह् जिन्ना दिंदे, इन्ना उं'दे कोल मता औंदा जंदा। जेह्ड़ी चीज तुसें दान करगे ओ, थुआढ़े कोल मती औनी ऐ। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् दान जरूर करनी। तुसें दिक्खेआ निं, कथां सानू इ'यै सखांदियां न। सुदामा दी इन्ने धोड़ी गरीबी निं गेई, दलिद्दरता निं गेई, जिन्ने धोड़ी सुदामा दो मुट्ठां चौल भगवान दे घर जाइयै चाढ़ी निं आए। जिसलै सुदामा ने दो मुट्ठां चौल भगवान दे घर चाढ़े, सुदामा दी दलिद्दरता खत्म, गरीबी खत्म। जे द्रौपदी ने इक साड़ी दी लीर नेईं दान कीती दी होंदी ते द्रौपदी दी रक्षा नेईं होंदी। एह् जेह्ड़े तुस पुन्न करदे ओ ना, एह् पुन्न गै औखे टैम तुसेंगी बचांदे न, तुसेंगी संकट कोलू बचांदे न। एह् जेह्ड़ियां घड़ियां तुस इत्थै ला दे ओ, इ'नें घड़ियें थुहानू औखे टैम तुसें थुआड़ी रक्षा करनी। आखदे निं ऐ, "यार, कोई पुन्न कीते दा हा, बची गेआ भाई।" एह् घड़ियां होंदियां जेह्ड़ियां बंदे गी बचांदियां, रक्षा करदियां बंदे दी। द्रौपदी ने जे लीर नेईं दान कीती दी होंदी ते द्रौपदी भरी सभा च नग्न होई जंदी ही, कु'न खटदा उसी? ओह् लीर दान कीती दी, साड़ियें दे ढेर लग्गी। जेह्ड़ी चीज बंदा दान करदा, ओह् बंदे कोल मती औंदी ऐ, मती औंदी। संत दुनिया गी सुख दिंदे, इस करियै संत सुखें दे भंडार बनी गेदे होंदे। जे तुस दुख कुसै गी देओ, तुस दुखें दे भंडार बनी जाओ। जेह्ड़ी चीज कुसै गी देगे, ओह् मती औनी ऐ थुआढ़े कोल। एह् चेता रक्खेओ। जे दुख देगे ओ, ते दुखें दे भंडार बनी जागे ओ। सुख देगे ओ, ते सुखें दे भंडार बनी जागे। महाराज जी, नारद दे अंदर दया आई। नारद ने पुच्छेआ, "चंद्रमा, किस गल्ला दुखी ऐं तूं? की रोआ दा?" आखदा, "महाराज, मेरे सौह्रे ने मिगी सराप देई ओड़े दा कि जा, तुगी कोढ़ पेई जाए, तूं टीबी होई जाए।" महाराज जी, मैं बड़ा दुखी आं, सुकदा सुकदा सुक्की आं, मेरी सुंदरता खत्म होई गेई ऐ। हे गुरुदेव, तुस संत ओ, संत कल्याण करने वास्ते आए दे होंदे, कोई मिगी रस्ता दस्सी जाओ कि मेरा दुख दूर होई जाए, मेरा भी भला होई जाए। नारद गी दया आई, नारद ने आखेआ, "जाओ चंद्रमा, इक शिव जी दा मंदर बनाओ, शिव जी दी पूजा करो।" कोई ऐसा पाप नहीं जेह्ड़ा शिव जी दी पूजा करने कन्नै पिच्छे रेही जंदा होवे। शिव जी दी पूजा जेह्ड़ी ऐ ना, सारे पापें गी भस्म करी ओड़दी। जा चंद्रमा, तुगी पाप लग्गी गेदा ऐ। केह् पाप लग्गे दा ऐ? कि तू अपने ससुर दा मन दुखी कीते दा ऐ। ससुर जेह्ड़ा होंदा, ओह् पिता दे समान होंदा ऐ। तेरे ससुर ने तुगी दो तिन्न बारी समझाया, तू ओह्दी गल्ल निं सुनी, इस करियै तुगी ओह् पाप लग्गी गेदा ऐ, ओह्दा सराप लग्गी गेदा ऐ। जा हुन तू शिव जी महाराज दा इक मंदर बना, शिव जी दी पूजा कर, तेरे सारे रोग, बमारियां, दुख दूर होई जाने। एह् पूजा तां कीती जंदी ऐ। पूजा किस लेई करने आं अस? पूजा इस्सै लेई करने आं कि अस रोगें कोलू, दुखें कोलू साढ़ी खलासी होई जाए, साढ़ी खलासी होई जाए, इस्सै लेई पूजा कीती जंदी हो। पूजा वाकया बंदे गी जेह्ड़ी ऐ ना, पाप कोलू बचांदी ऐ महाराज। जेह्ड़ा पूजा गै नहीं करदा, नित निजम गै नहीं करदा, ओह् पाप कोलू बची गै नहीं सकदा। बंदे दे जीवन च कोई नित निजम जरूर होना चाहिदा। चंद्रमा ने गुरु दी गल्ल मन्नी, संतें दी गल्ल मन्नी, नारद दी गल्ल मन्नी। चंद्रमा ते ओह्दी पत्नी रोनी सोमनाथ उठी गेई, गुजरात समुंदर दे कन्नै। एह् जेह्ड़ा पैह्ला ज्योतिर्लिंग, मैं ओह्दी कथा सना दा। ओह् कि'यां बने दा मंदर ओह्? चंद्रमा ने ते ओह्दी घरआह्ली ने समुंदर दे कंढे शिवलिंग बनाया। शिवलिंग बनाइयै ते पूजा शुरू करी। 6 म्हीने चंद्रमा ने महामृत्युंजय दा जप कीता, जेह्ड़ा गुरु महाराज ने दस्से दा। जप शुरू करी ओड़ेआ, पूजा शुरू करी ओड़ी शिव जी महाराज दी, शंकर भगवान दी। 6 म्हीने बाद चंद्रमा दी भक्ति पर, चंद्रमा दी पूजा पर महादेव प्रसन्न होए, शंकर बाबा खुश होए। उस शिवलिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होइए। बोलो शंकर भगवान। अज्ज धोड़ी कुसै गी बी दर्शन शिव जी दे होए ना ते शिवलिंग विचों होए, इ'यां होई गै निं सकदा। सुनो हुन कथा, कि'यां बनेआ ज्योतिलिंग। जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतियें लिंगें दी कथा सुनी लैंदा ना महाराज जी, नां गै लेई लैंदा, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई गे। ते जेह्ड़ा कथा सुनी लै, जेह्ड़ा दर्शन करी लै, ओह् ते शिव रूप होई जंदा महाराज। पैह्ला ज्योतिलिंग सोमनाथ, जिदी कथा सुना दे, गुजरात दे विच। दूसरा ज्योतिलिंग मल्लिकार्जुन, मल्लिक पार्वती, अर्जुन शिव, एह् आंध्र प्रदेश दे विच। तीसरा ज्योतिलिंग आई गेआ महाकाल, उज्जैन, शिप्रा नदी दे किनारे। एह् बी कथा तुसें सनानी, इस कि'यां मंदर बने। नारायण। मी पैह्ले तुसें सनाया, मंदर दे विच जिदी इट्ट लग्गी जंदी, इक इट्ट बी जिदे पैसे दी लग्गी ऐ, ओह् इन्ना चिर उस देवता दे घर रौंह्दा जिदा मंदर होग। राजा बलि ही ते पिछले जन्म च जुआरी ही, ते पैसे जित्तियै जा दा हा, ठेडा लग्गा, डिग्गी पेआ, मुट्ठा चों पैसे सुड़के ते शिव जी दे मंदर चढ़ी। आपूं गेआ मरी, उस पैसे दी शिव जी दे मंदर च कुतै सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेई। महाराज जी, ओह् राजा बलि जुआरी उप्परा राजा बलि बनेआ, त्रै लोक दा राजा बनेआ। तिन्न लोक दा राजा बनेआ, कुत्थै जुआरी ते कुत्थै शिव जी दे मंदर च इक इट्ट लग्गी ते तिन्न लोक दा राजा होई। पुन्न करो, ऐसा पुन्न करो जेह्ड़ा पुन्न थुआड़ा मुक्के गै नेईं, मुक्के गै नेईं थुआड़ा पुन्न। पुन्न कन्नै तुसें सुखी रौह्ना, इ'यां तुस सुखी नेईं रेही सकदे। मैं सना दा हा, तीसरा ज्योतिर्लिंग महाकाल, उज्जैन नगरी, शिप्रा नदी दे किनारे। सुनी लैओ। चौथा ज्योतिर्लिंग ओमकारेश्वर, एह् बी एमपी दे विच, नर्मदा नदी दे किनारे। पंजमा ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथ, काशी गंगा दे किनारे। छेमा ज्योतिर्लिंग केदारेश्वर, केदारनाथ, उत्तराखंड। एह् बी कथा सनानी, बड़ी सुंदर कथा न। एह् कथा पापें गी धोंदियां न। पांडवें गी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ हा, पांडवें गी नींदर नहीं पौंदी, पांडवें गी अपने परिवार मारने दा पाप लग्गे दा हा, गुरु मारने दा, बाबे पड़दादे मारने दा। युधिष्ठिर पागल होई गेआ हा, नींदर नहीं पौंदी। मारकंडे ऋषि गी पुच्छेआ, "गुरु जी, मिगी नींदर गै नहीं राती पौंदी, पाप सौन बी नहीं दिंदा, मते पाप होई जान ते बंदा पागल बी होई जंदा ई। पाप बंदे गी सदाई बी करी ओड़दे, सौन बी नहीं दिंदे बंदे गी।" पाप नहीं करना। बंदे दे कन्नै कर्म जान, शरीर नहीं जान। इस शरीर कन्नै पुन्न करना। भगवान, मेरा जीवन तेरी सेवा विच बीते। नारायण। तुस दिक्खा दे ओ, भगवान दा पूजा, भगवान दा भजन, भगवान दी सेवा बंदे गी महान बनांदी ऐ, सुखी करी ओड़दी ऐ। ते मारकंडे ऋषि ने आखेआ, "जाओ केदारनाथ दर्शन करी आओ, एह् सारे पाप थुआड़े धुची जाङन, फिर तुगी नींदर औग, फिर तू राजा बनगा, जा केदारनाथ दर्शन करी।" तीर्थ करने कन्नै बी पाप खत्म होंदे। ते जे ओह् परमंडल आह्ली बुड्ढी आह्ला स्हाब ऐ, ठीपे चुनी चुनी अंदर सुट्टदे गे, सुट्टदे गे, सुट्टदे गे, बाद च मरी। परमंडल इक बुड्ढी ही। परमंडल मैं शिव पुराण दी कथा करना हर साल बड्डे मंदर। ते गेटा दे विच इक बुड्ढी रौंह्दी, ओह् मंगदी ही चौदेआई ते मस्सेआई। ओह्दा कोई नहीं है बुड्ढी दा। ते चौदेआ मस्सेआ गी लोक जंदे नी परमंडल, मेला होंदा। ते ओह् मंगी, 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 मंगी बुड्ढी ने 7 लक्ख रपेआ कट्ठा कीते दा। 7 लक्ख मंगदी ही ते तोड़ा इक ठीपे। इक दिन बुड्ढी मरी गेई ते मेरी उत्थै कथा चला दी। हून कोई अग्गें होंदा ते भाई बुड्ढी चुकदा, कोई हा केह् पता अंदर बुड्ढी मरी गेदी ऐ। दलिद्दर बड़ा, कंजूस बंदे दा पैसा गलत जगह चली जंदा। कंजूस बंदे दा पैसा अच्छी जगह नहीं लगदा। सुनेओ, कट्ठे मंगी, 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 मंगी बुड्ढी ने 7 लक्ख कट्ठा कीता। ठीपे बक्खरे। बुड्ढी मरी गेई, कुसै गी पता नहीं कि बुड्ढी मरी गेदी ऐ। मुश्क पेई गेई म्हल्ले। मुश्क पेई गेई, जिसलै दिक्खेआ बुड्ढी मरी दी, ते हून होंदा कोई ते बुड्ढी गी फूकदा। एसएचओ साहब आई, पुलिस आई, लोकें पुलिस आह्लें गी सनाया। पुलिस आई, जेह्ड़ी थाने दी पुलिस, एसएचओ, उ'नें अंदरा बुड्ढी बी कड्ढी ते 7 लक्ख रपेआ कड्ढेआ, जेह्ड़ा बुड्ढी ने मंगी मंगियै अंदर सुट्टे दा। बेचारी खाई नहीं सकी, कर्में च नहीं। तुलसीदास ने तां आखे दा, "सकल पदारथ है जग माही, कर्महीन नर पावत नाही।" तुलसीदास ने रामायण च आखे दा, दुनिया च सब कुछ है, पर कर्मे बगैर बंदा सुख भी नहीं भोगी सकदा। ते ओह् पैसा कुत्थै चली गेआ? ओह् पुलिस आह्ले लेई ले। उ'नें जाइयै सरकार दे खाते च पाई ओड़ी। ते जे बुड्ढी कुतै कादसी मोखी जंदी, जे बुड्ढी कुतै पुन्नेआ मोखी जंदी, जे बुड्ढी कुतै तीर्थ न्हाई जंदी, 7 लक्ख कन्नै केह् कुछ नहीं करी सकदी? ते जे बुड्ढी कोई भंडारे करी ओड़दी, जग करी ओड़दी, कुतै अग्गें दा बेचारी दा कुछ बनी जंदा। ओह् पैसे कुत्थै गे, पता नहीं कौन लेई गेआ। केह् फायदा होया कट्ठे करने दा, दस्सो? कोई फायदा होया कट्ठे करने दा? तां साढ़े शास्त्र आखदे, कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा, कुसा लेखे नहीं लगदा। ते पैसा कमाना किस लेई ऐ? जे पैसे कन्नै असें अच्छे कर्म नहीं कीते ते पैसे गी करना की? कैह्दे लेई कमाना? पैसा कमाया गै इस लेई जंदा कि एह्दे कन्नै अस अच्छे कर्म करचै, शैल शैल कर्म करचै। नारायण। तो मी सना दा हा, सतमां ज्योतिर्लिंग आई गेआ भीमा शंकर महाराष्ट्र। अठमां ज्योतिर्लिंग आई गेआ वैजनाथ झारखंड, जिदी कल तुसें कथा सुनी। नौमां ज्योतिर्लिंग आई गेआ नागेश्वर, एह् बी द्वारका दे विच, गोपी तलाऽ दे कोल। जिसलै द्वारका जाओ ना, द्वारकाधीश भगवान दे दर्शन करने, ते द्वारका दे ते भेंट द्वारका दे विच गोपी तलाऽ होंदा, ओह्दे कोल नागेश्वर भगवान। दो गुजरात, दो एमपी च, तिन्न महाराष्ट्र च, अग्गें आई गेआ 10वां ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर, गोदावरी दे किनारे, नासिक। 11वां ज्योतिर्लिंग आई गेआ रामेश्वरम, तमिलनाडु, जेह्ड़ा राम जी ने बनाया, शिव जी दा मंदर। ते 12वां ज्योतिर्लिंग आई गेआ घुष्मेश्वर, औरंगाबाद, महाराष्ट्र। इ'नें 12 ज्योतिर्लिंगें दा तुसें नांऽ लेई लेआ ते सत्त जन्म दे पाप थुआड़े खत्म। शिव पुराण च लिखे दा, स्कंद पुराण च लिखे दा, पद्म पुराण च लिखे दा, नांऽ गै लैने कन्नै सत्त जन्म दे पाप खत्म। तो मैं सना दा हा, चंद्रमा ने 6 म्हीने शिव जी दी पूजा कीती, शिवलिंग दी, महामृत्युंजय मंत्र दा जप कीता। इक चीज होर ऐ, जिसलै पूजा च पहुंचे अस कोई माला लेइयै भजन करने वास्ते, उसलै थोड़ा जेहा समां बी बड़ा लगदा, 10 मिंट बी बड़े ज्यादा लगदे, बौह्न गै निं होंदा। खरे पूजा च बैठे ते उस्सै मौके नींदर आई जाए, इ'यां सारी रात नींदर निं औंदी। एह् आलस। ते जे कुतै फजूल गल्लां करनियां होन, व्यर्थ गल्लां करनियां होन, गप्पां मारनियां होन, सारी दिन मारदे र'वो ते नींदर गै निं औंदी। चुगलियां सुनने लेई कन्न इ'यां होई जंदे कि जि'यां कोई 1000 कन्न होंदे, उसलै नींदर निं औंदी। ते समझ लैओ, कोई कथा च बैठे आं, कोई पूजा बिच बैठे आं, जि'यां हून पिच्छे जेही मैं पंजाब च करा दा हा ना कथा मकेरियें दे कोल, ते इक माई आखन लगी, "महाराज जी, बड़ा मजा औंदा ऐ।" मैं आखेआ, "कैह्दा, कथा दा?" "कथा ते मैं सुनदी गै निं।" ते मैं आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा तुगी? आई बी रोज जंदी सवेला गै।" ते महा, "मजा कैह्दा औंदा कोई भजने दा?" "भजन ते जेह्ड़े तुगी औंदे, मिगी बी I जंदे।" ते फिर महा, "मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "मजा सौने दा औंदा। तेरी कथा च बौह्नी आं, बा, घर अत्तरें दी टिक्कियां दो दो खन्नी आं, नेईं नींदर औंदी। कथा च बौह्नी आं, बौंह्दे सेई जन्नी आं, उसलै उट्ठनी आं जिसलै तूं आरती करने लेई लोकें गी खड़े खड़े।" ते मैं तां सना दा ते दस, कथा च बी नींदर औंदी। कथा, एह् नींदर कथा निं सुननी सुननी। नींदर बी विघ्न पांदी ऐ। कथा सुनने लेई बड़े पुण्य दी जरूरत होंदी ऐ, बड़े पुण्य दी, फिर बंदा कथा सुनी सकदा। किते साडी गली वालेआ। हुन एह् माई ऐ ते इन्नै कल्ला दा किलो तेल फूकी ओड़ेआ। एह् निं दीया बुज्झन देआ दी। राती त्रै दीए हे बालियै दी। ओह् मैं आखेआ, लोकें आखना कोई टूना करा दी ऐ, इक दीया बाला कर, त्रै त्रै निं बाला। ते ओह् लेआ हा उप्पर डब्बा ला हे ते, आह, एह् खरा कीता। दिक्खी लो, स्पैशल डब्बा लेई आई ऐ। जि'यां उत्थै पंजाब च हे ते इक बंदा किलो तेल देसी लेइयै औंदा हा ते अग्गें बौंह्दा। मैं आखेआ, "यार, कैह्दे लेई?" आखदा, "ताड़ी मारनी होंदी ऐ। तेल लाना हत्थें गी ते फिर ताड़ी मारनी।" घरा बोतल तेला दी लेई औंदा। शौक ऐ महाराज, बक्खरे बक्खरे शौक। किन्ना शौक ऐ सत्संग च ताड़ी मारनी ते तेल घरा लेआनना, ते तेला कन्नै हत्थ मलैम होई। तुस बी कोई पा पा तेल लेई। किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। कुछ सुन के अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। कुछ सुन के अपनी सना, धनसरी वालड़िया। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। उस बंदे गी पुच्छा दा हा, महां, यार, एह् तेल लेइयै तूं ताड़ी मारना, तेल मली लैंदा हा सै, हत्थ इ'यां मलैम करी लैंदा। नेईं तुसें यकीन निं, मुड़े गी पुच्छी लैओ, लेआंदा हा, नेईं लेआंदा तेला दा एड्डी बोतल, ते अग्गें बेही जाना, इ'यां तेल लाइयै ना, फिर इ'यां ताड़ी मारी। आखा, में इक बारी सत्संग सुनेआ हा, कुसै संत करा दे हे सत्संग, ते मेरे हत्थ इ'यां टेढ़े होई गेदे। ते संत कुसै ने एह् गल्ल आखी भई जेह्ड़ा सत्संग च ताड़ी मारे, ओह्दे पाप नट्ठी जंदे, ते नट्ठियै कुत्थै जंदे? जेह्ड़ा ताड़ी निं मारदा, ओह्दे सिरा पर जाई पौंदे। इस करियै में जोरियै ताड़ी मारना भई मेरे नट्ठन ते उं'दे सिरा पर जाई पौन जेह्ड़े नेईं मारन। भाई, सुनी दी होनी कथा उ'नें। इक गल्ल दिक्खो, उ'नें नोट करी लेई, ते गल्ल बी स्हेई ऐ। में सुने दा ऐ कि गोरे संत दे हत्थ नहीं ऐ ते कीर्तन होआ दा, हत्थ नहीं ते कीर्तन होआ दा हा, ते बेचारा इ'यां पिच्छे बेहियै सोचा दा हा, "भगवान, कदें मेरे बी हत्थ होंदे ते में बी ताड़ी मारदा, लोक ताड़ी मारा दे न।" ते महाराज जी, जि'यां इ'यां हत्थ मारेआ ते दोए हत्थ बाहर निकली गे। भगवान दे घर कैह्दी कमी ऐ महाराज? कैह्दी? रोग दूर होई जंदी ऐ। जय हो। प्रसाद बड़ा साबता दे, कट्टो नहीं, साबता दे। कट्टने आह्ला रैह्न दे, बंडियै बाद। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला होर की वालड़िया। ओ तू ते देना ऐ रोज भला। ओ मुरली वालड़िया। ओए किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। अर्जुन उप्पर मुरली आह्ले दी किरपा, बंसी आह्ले। ते अर्जुन गी भगवान कोल बठांदा। थुआड़े उप्पर बी मुरली आह्ले दी किरपा ऐ, तुसें बी भगवान ने कोल बठाए दा, बठाए दा ना? जे थुआड़े उप्पर किरपा निं होंदी ते कोल थोड़े बौह्ना हा तुसें। तुस कल कुसै गी जंदे रस्ते आखेओ, "उत्थै सतवाह् चला दा, सत्संग चला दा, चलो।" ओह्दे मूंहा च पौना, "भाई, अजें भगवान ने सद्दे दा गै नेईं ते कि'यां जाचै?" इसदा मतलब जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी कु'न सद्दे दा? मुरली आह्ले। कु'न सद्दे दा? जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, बांग सुदामा गल नाल ला के, बांग सुदामा गल नाल ला के, सानू भी, सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओए हारां वालड़िया। कुछ सुनते अपनी सना, ओ बंसरी वालड़िया। रोज मैं कोठे कागे उडावां। रोज मैं कोठे कागे उडावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, ओए हारां वालड़िया। संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। सुख देना आरोग भला ओ मुरली वालड़िया। सुख देना आरोग भला ओ मुरली वालड़िया। इक साची गली वल आ हारां वालड़िया। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानूं भी, सानूं भी अपना बना ओ मुरली वालड़िया। सानूं भी अपना बना ओ मुरली वालड़िया। साची गली वल आ ओए हारां वालड़िया। दिक्खो, अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ, एकादशी। एकादशी भगवान गी बड़ी प्यारी, अति प्रिय। एकादशी गी ते दस्से दा ऐ कि 20 मीलें उप्पर बी सत्संग लब्भे ते सुनी लैना, बड़ा पुन्न। नारायण। तो मैं सना दा हा, साढ़े सुखदेव होर आखा दे न कि इक दो भजन होर गाएओ, अजें पूड़ियां नहो बनी। तो दिक्खो भाई, अज्ज एकादशी ऐ, अज्ज असें चौल नहीं बनाने। कैल्ली? कि इक बारी एकादशी भगवान कोल गेई, भगवान गी जाइयै आखन लगी, भगवान, नहीं, एकादशी नहीं गेई, अन्न गेआ भगवान कोल। अन्न आखन लगा, अन्न देवता भगवान गी आखन लगा, प्रभु, सारी दुनिया ऐतवार छुट्टी मनांदे नी सारे लोक छुट्टी, ते मिगी छुट्टी है नी, मिगी भी इक दिन छुट्टी देओ। ऐतवार लोक मता खंदे सौंदे, हर कुसै गी छुट्टी लब्भी दी, मिगी कोई छुट्टी नहीं है, मिगी छुट्टी आह्ले दिन भी लोक रगड़ी जा दे। अन्न आखा दा भगवान। भगवान ने आखेआ, जा, तुगी मी 15 दिनें च इक छुट्टी दे, एकादशी। केह् नां? अच्छा, अच्छा। तो दिक्खो, भगवान ने आखेआ, "जाओ, एकादशी आह्ले दिन अन्न महाराज तुगी सुट्टी होआ कर।" एकादशी गी भगवान ने अन्न गी सुट्टी देई ओड़ी। भगवान ने आखेआ कि एकादशी आह्ले दिन अन्न गी सुट्टी हो। एकादशी गी जेह्ड़े लोक अन्न खाङन, चावल, ओह् जिन्ने दाने खाङन, इन्ने पाप खाङन। तां लोक एकादशी गी, सारे व्रतें च एकादशी दा व्रत महान। तो अज्ज एकादशी ऐ। चलो, इस मौके रोगी समां ऐ, व्रत ते इन्ना ज्यादा नेईं बंदा रेही सकदा, अल्पाहार, फलोहार खाई सकदा ऐ, फल फ्रूट खाई सकदा ऐ। ते ओह् बी छूट देई ओड़ी दी भगवान ने कि जे नेईं गै तुस रेही सकदी, मतियां दवाइयां खंदे, ते पूड़ी बी खाई सकदे। ठीक ऐ, तो इस करियै मैं सना दा हा, चंद्रमा ने जिसलै भगवान शिव जी प्रगट होए, ते शंकर बाबा शिवलिंग च प्रगट होए। शिव जी ने अज्ज धोड़ी जिसी दर्शन दित्ते, शिवलिंग च। अज्ज बीजा मी आखा दा हा, "महाराज, पैह्ले पैह्ले तुस सतवाह् करदे हे ते सड़कां भरोची दियां, इत्थूं लोक गुड़े उत्थै सोबके चली जंदे हे, सोबके दे लोक इत्थै आई जंदे हे, लैनां लग्गी दियां होंदियां हां।" मैं आखेआ, "अद्धे ते बेचारे अग्गें चली गे, जेह्ड़े जंदे हे, ते जेह्ड़े रेही गे, ओह् लंगे होई गे, जान कुत्थै?" देखो, गल्ल बी स्हेई ऐ। जां मैं गलत आखा? अद्धे दुब्बे दे अग्गें जगह बना दे, टाट शाट पा दे जाई। अग्गें बी कोई रौनक मेला करना निं जाई। जेह्ड़ा सत्संगी बंदा, ओह् अग्गें बी सत्संग च गै जंदा। ते जेह्ड़े रेही गे बेचारे, ओह् लंगड़े लुंगड़े होई गे। हून आवे कौन? जां गलत ऐ? तो इस करियै मैं सना दा हा, खूब भगवान दा नां लैओ, रोग राग सब भस्म होई जंदे, सब नट्ठी भज्जी जंदे। रोग उसलै गै बंदे गी दबदे, जिसलै बंदा भगवान दे नां कोला दूर होई जंदा। तो चंद्रमा गी रोग लग्गी, लग्गेआ निं रोग? चंद्रमा दे रोग कि'यां दूर होया? दिक्खो, नारद ने आखेआ, "भगवान दी पूजा कर, एह् तेरी टीबी, तेरा कोढ़ सब खत्म।" ते चंद्रमा ने संतें दे आखे लग्गियै ते महाराज जी पूजा शुरू करी ओड़ी। पूजा शुरू करी ओड़ी। जिसलै पूजा शुरू करी ओड़ी ते महाराज जी 6 म्हीने च भगवान दर्शन देई गे। जिसलै भगवान ने दर्शन दित्ते ते भगवान ने आखेआ, "चंद्रमा, तेरी पूजा पर मैं खुश होया, प्रसन्न होया, कोई वरदान मंग।" कुछ मंग। आखन लगा, "प्रभु, तुस महादेव हो। प्रभु, पैह्ली गल्ल ते मी रोगी होई गेआ, मी क्षय रोग होई गेदा, कोढ़ पेई गेदा, गली गेदा, मेरी सुंदरता खत्म होई गेदी। भगवान, पैह्ले ते मिगी तंदरुस्त करो, शरीर तंदरुस्त होग ते अस कोई पुन्न करगे, ते शरीर गै निं तंदरुस्त ते पुन्न कुत्थूं होना? सब तों बड्डी धन ऐ शरीर तंदरुस्त रौह्ना। प्रभु, पैह्ले ते मिगी नरोग करो, फिर मी मंगना।" भगवान ने आखेआ, "केह् होए दा?" उन्नै आखेआ, "प्रभु, मिगी मेरे ससुर ने श्राप दित्ते दा ऐ कि मिगी अपनी सुंदरता दा अभिमान होई गेदा हा, शलैपे दा अभिमान होई गेदा हा, मी कुसै दी परवाह नेईं करदा, ते मेरे ससुर ने मिगी श्राप देई ओड़ेआ कि तुगी क्षय रोग होई गेआ। प्रभु, मिगी सुंदर बनाई ओड़।" महादेव ने आखेआ, "जा, तुगी मी भलेआं सुंदर निं बनांग। जे मी तुगी भलेआं सुंदर करी ओड़ेआ ना, ठीक करी ओड़ेआ, ते जेह्ड़ा सौह्रा तेरा, उ'ऐ सौह्रा मेरा।" दक्ष जेह्ड़ा शिव जी दा बी ससुर लगदा हा ते चंद्रमा दा बी। दक्ष दी कुड़ी शिव जी ने ब्याही दी ही सती, जेह्ड़ी पैह्ले ब्याह। जे मी तुगी भलेआं ठीक करी ओड़ना ते सौह्रिये नराज होई जाना। इस करियै मी सौह्रिये बी रक्खने ते तुगी बी रक्खना। इस करियै महादेव ने आखेआ, "जा, म्हीने च 15 दिन तेरी सुंदरता रवा, तेरी सुंदरता बधदी जा करग।" और 15 दिन तुगी एह् सौह्रे दा सराप लग्गी जा करग। उसलै शिव जी ने बनाया कृष्ण पक्ष ते शुक्ल पक्ष। शुक्ल पक्ष च चंद्रमा दिनों दिन सुंदर होंदा जंदा, पुन्नेआ आह्ले दिन पूरी सुंदरता आई जंदी चंद्रमा च, 16 कला संपूर्ण होई जंदी। ते जिसलै पुन्नेआ खत्म होई जंदी ते फिर ओह् कला घटन लगी पौंदी, घटन लगी पौंदी। मस्सेआ आह्ले दिन बेचारा तुप्पे दा निं लभदा। काला स्याह्, ओह् सराप। चानने पक्ख च तेरी सुंदरता बधदी जा करग, न्हेरे पक्ख च तेरी सुंदरता घटदी जा करग। उस्सा मौके कुछ होर मंगी लै। भगवान ने ओह्दा रोग दूर करी ओड़ेआ। चंद्रमा ने आखेआ, "भगवान, मिगी एह् देओ कि जिस शिवलिंग च तुस प्रकट होए, भगवान, सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रवे, माता पार्वती समेत, माता जगदम्बा समेत इस शिवलिंग दे विच तुस ज्योति रूप च सदा विराजमान रहो, सदा विराजमान रहो। कैली कि थुआड़े भगत चलिए थुआड़े दर्शन करन आन, थुआड़े भगतें दे पवित्र चरण धूड़ कन्नै एह् जगह महातीरथ बनी जाए।" तीरथ बनांदे संत, तीरथ बड्डा निं ऐ, संत बड्डा। जित्थे संत बेही जंदे, ओह् जगह तीरथ बनी जंदी। थुआड़े भगत इत्थे औन, उंदे पवित्र चरणें कन्नै महातीरथ बनी जाए। भोले बाबा कोलू एह् वरदान चंद्रमा ने मंगेआ कि मेरे शिवलिंग दे विच तुस सदा वास करो, ज्योति रूप दे विच। भगवान शिव जी आखन लगे, "ठीक ऐ चंद्रमा, अज्ज दे बाद च मैं पार्वती समेत जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, इस शिवलिंग च ज्योति रूप दे विच विराजमान रौह्ङ। जेह्ड़े भी मेरे भगत मेरे दर्शन करन आवा करङन, उंदी मैं मनोकामना पूरी करा करङ, दुख दलिद्दर दूर करा करङ।" दूसरा चंद्रमा ने वरदान मंगेआ कि महादेव, इस ज्योति लिंग दा नां मेरे नां कन्नै हो। मेरी लेई तुस आए हो, मेरा नाम केह् ऐ? सोम। चंद्रमा गी केह् आखदे? सोम। एह् जेह्ड़ा ज्योतिलिंग ऐ, मेरे नां कन्नै हो। एह्दा नां सोमनाथ। भगवान ने आखेआ, "जा, सोम तेरा नां, नाथ मेरा नां। अज्ज दे बाद इस मंदर दा नां होग सोमनाथ।" बोलो सोमनाथ भगवान की जय। एह् होई गेआ पैह्ला ज्योतिलिंग। समुंदर दे किनारे, जित्थे कृष्ण भगवान ने लास्ट समें अपने गोलोक धाम गी गे हो, इस मंदर च गे। लास्ट समें कृष्ण भगवान भी इस मंदर दे दर्शन करियै ना, ते वापस गोलोक धाम गे। पैह्ले उ'नें इस मंदर दी पूजा कीती ही कृष्ण महाराज। जिसलै भगवान 125 साल लीला करियै ते सोमनाथ दे दर्शन करियै ते फिर भगवान अपने गोलोक धाम गी गे। कृष्ण ने भी उस मंदर दी पूजा की। ओह् बनी गेआ सोमनाथ। नारायण। तो इस करियै इसी सोमनाथ आखदे। चंद्रमा दा दुख दूर होई गेआ, जेह्ड़ा खेह रोग होए दा ओह् खत्म होई गेआ, बमारी दूर होई गेई। चंद्रमा भगवान शंकर दा भगत बनी गेआ, इस करियै उस ज्योतिलिंग दा नां पेई गेआ सोमनाथ। सोमनाथ सरस्वती नदी और समुंदर दा संगम ऐ। सरस्वती नदी ते समुंदर दा संगम, उस संगम दे किनारे सोमनाथ भगवान ऐ। और सोमनाथ भगवान दे मंदर च 1600 पुजारी। किन्ना? 1600 पुजारी। किड्डा मंदर हो? 1600 पुजारी। और छे बारी इ'नें मुगलें इस मंदर गी लुट्टेआ ऐ। मंदर फिर उ'ऐ लेह दा उ'ऐ लेहा, पर लुट्टने आह्ले तुप्पे दे नेईं लब्भे। मंदर उ'ऐ लेआ। उस मंदर गी देवतें बनाए दा, हीरे जवाहरात कन्नै बनाए दा। रतन, जिन्ने रतन न साढ़े, सारे रतन उस मंदर गी लग्गे दे हे। तां करियै बार-बार मुसलमान उसी लुट्टन औंदे मंदर गी। फिर मंदर उ'ऐ लेआ दा उ'ऐ लेआ। मंदरा दा कक्ख निं बिगड़ेआ, लुट्टने आह्ले तुप्पे दे बी निं लब्भे। अरे, जेह्ड़ा देवी देवतें दा पैसा, मंदरें दा पैसा, एह् खाने आह्ला ते अपना वंश तबाह करी ओड़दा। तो मी तां सना दा हा कि 1600 पुजारी ऐ उस मंदर दे विच, और ओह् मंदर अजें बी विशाल मंदर ऐ, बड़ा अच्छा मंदर ऐ। समुंदर दा कंढा, समुंदर दियां लैह्रां उस मंदर गी रोज स्पर्श करदियां न। और एह् सोमनाथ ज्योतिर्लिंग पैह्ला, चंद्रमा दी खातर भगवान इस धरती पर प्रकट होए ज्योति रूप च, इस करियै ओह्दा नां सोमनाथ भगवान जी। कल तुसें वैजनाथ दी कथा सनाई ही, जेह्ड़ा रावण ने मंदर बनाया। दस्सो, एह् सनातन धर्म कदुआं दियां गल्लां न? एह् मंदर अज्जा दे बना दे? रावण कदूं होया होग? चंद्रमा कदूं होया होग? एह् देवते मंदर बनाए दे। और इ'नें मंदरें दा जेह्ड़ा बंदा प्रसाद खाई लैंदा, बस ओह्दा कल्याण होई जंदा। शिव प्रसाद महाप्रसाद। शिव जी दा नवेद महानवेद होंदा। शिव जी दे प्रसाद खाने आह्ले दे पाप निं रौंह्दे। कल तुसें सनांग जे चेता रेहा कि शिव जी दा प्रसाद केह्ड़ा खाना चाहिदा ते केह्ड़ा नेईं खाना चाहिदा। कल तुसें एह् बी कथा, बड़ी बड़ियां सुंदर कथां तुसें सनांग कि केह्ड़ा नवेद शिव जी दा खाना, केह्ड़ा नेईं खाना। और शिव नवेद महानवेद आखदे, शिव नवेद दी जेह्ड़ा निंदेआ करदा ना, जेह्ड़ा शिव नवेद गी नेईं खंदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे न। पर ओह्दी बंड कीती दी ऐ, केह्ड़ा खाना, केह्ड़ा नेईं खाना। ओह् वेदें पुराणें बंड कीती दी। ज्योतिर्लिंगें दा प्रसाद खाई लैना। जेह्ड़े 12 ज्योतिर्लिंग पर होंदे ना, इंदा प्रसाद मंगियै खाना, एह् महाप्रसाद। आप शंभुएं दा प्रसाद मंगियै खाना। जेह्ड़े आप शंभु होंदे, धरती च प्रकट होए दे होंदे, इंदा बी प्रसाद खाई लैना। जेह्ड़ा मंदर 100 साल कोलू पराना होई चुके दा होऐ, ओह्दा प्रसाद खाई लैना। जेह्ड़ा कुसा ऋषियें मंदर बनाए दा होऐ, कुसा देवी देवते मंदर बनाए दा होऐ, ओह्दा प्रसाद खाई लैना। हां, जेह्ड़ा पशान लिंग होंदा, पशान पत्थर गी आखदे, पशान लिंग, एह् जेह्ड़ा अस तुस बनाने आं, एह्दा निर्माले खाने दा विधान निं ऐ। जेह्ड़ा लिंग उप्पर चढ़े दा प्रसाद ऐ, ओह् निं खाना। आप शंभू दा खाई लैना, 12 ज्योतियें लिंगें दा खाई लैना, शिव जी दी मूर्ति अग्गें चढ़े दा प्रसाद खाई लैना, शिव जी दा बने दा नवेद प्रसाद खाई लैना, उसी कदें निं त्यागना, क्योंकि शिव नवेद पापें गी खत्म करदा ऐ। हां, जेह्ड़ा लिंग उप्पर स्पर्श होए दा प्रसाद होंदा, ओह् निं खाना। शिव निर्माले जेह्ड़ा लिंग दे उप्पर चढ़े दा प्रसाद ऐ, ओह् निं खाना, मूर्ति दा खाई सकदे ओ तुस। ओह् चंड दा हिस्सा होंदा। शिव जी महाराज दे इक गण न चंड। शिव जी महाराज ने ओह् जेह्ड़ा लिंग उप्पर चढ़े दा प्रसाद होंदा, लिंग कन्नै स्पर्श होए दा होंदा, ओह् चंड गी हिस्सा देई ओड़दा। ओह् बी खाने दा विधान ऐ, पर उसी तां खाई सकदे जे उस प्रसाद गी तुस शालीग्राम कन्नै स्पर्श करी लैओ, ओह् बी खाई सकदे। बाकी जेह्ड़े 12 ज्योतिर्लिंग, आप शंभू मंदर, ऋषियें द्वारा मंदर, देवतें द्वारा मंदर, 200 साल पराना मंदर, इंदा प्रसाद तुस खाना, जरूर खाना। इंदा प्रसाद महाप्रसाद होंदा। मूर्ति अग्गें चढ़े दा प्रसाद महाप्रसाद होंदा। शिव जी दे नां दा भंडारा महाप्रसाद होंदा। ओह् निं त्यागना। ओह् जेह्ड़ा बंदा त्यागदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। एह् साढ़े पुराने शास्त्रें च लिखे दा। पर जेह्ड़ा लिंग उप्पर चढ़े दा ऐ, स्पर्श होए दा, ओह् तुसें नेईं खाना। ओह् गौ गी देई सकदे ओ तुस, ओह् चंड दा हिस्सा बनदा। शिव नवेद, महानवेद, मंगियै लेई लैना शिव जी दा नवेद। एह् पापें गी खत्म करदा शिव प्रसाद। तो हून टैम बी मेरा ख्याल होई गेआ, पूड़ियां बी बनी गेइयां होनियां। तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ सारे दिना दा, सवेरे कोल ओह् आश्रम दी तरफा प्रसाद ऐ। सवेरे चाह् पकौड़ा हा, द्रौआ दे आटे दा, बरत आह्ला, आलू हून। हून जेह्ड़ा प्रसाद बरत आह्लें लेई असें फलोहार बनाए दे, आलू ते चाह्। बरत आह्लें लेई खु'ल्ला फ्रूट, अज्ज फ्रूट बड़ा ऐ, दो दो पीस लै आएओ। तो जिनें नेईं बरत रक्खे दा, उं'दे लेई पूड़ी, आलू बने दे न, फुलके बी होने पर सवेरे दे बचे दे, तो ओह् रोटी खाई सकदे न। पूड़ी, कड़ाह् बी बने दा, पूड़ी बी बनी दी, और आलू बी बने दे, ओह् खाई सकदे। जिंदा बरत ऐ, ओह् फलोहार खाई लैओ, ओह् थोह्ड़ा साइड उप्पर बेही जाएओ, पता लग्गी जाए भई बरत आह्ले न। उ'नेंगी आलू चाह् दित्ती जाग, फ्रूट दित्ता जाग, फ्रूट ते सारें गी देना। ते जिनें नेईं रक्खे दा, ओह् पूड़ी ते आलू खाई सकदे। एह् अज्ज दा प्रसाद ऐ। तो दूसरी सूचना, इक बच्ची ने भजन गाना, मी चेता भुल्ली गेआ ना, चल आई जागे। केह्ड़ी? अच्छा, दूसरा साढ़े ओम प्रकाश वर्मा होरें 1100 रपेआ इस यज्ञ च दित्ता ऐ, हवन समग्री लेई जां कोई पूजा पाठ लेई, और 1 किलो घ्यो दित्ता ऐ औरतियां पाने लेई। घ्यो दा मतलब होंदा, घ्यो दी औरतियां लग्गने कन्नै रोग दूर होंदे, बमारियां दूर होंदियां। 1 किलो घ्यो, 1100 रपेआ उ'नें भगवान दे घर दित्ता ऐ। उं'दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। तो चलो, हून इस बच्ची कोलू भजन सुनो, फिर अग्गें करने आं। बोलिए शंकर भगवान की, शास्त्री महाराज की। हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है। हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है। मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला जाओ, मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला जाओ। बेटे को बाबा श्याम तुम गले लगा जाओ, बेटे को बाबा श्याम तुम गले लगा जाओ। हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है। कहता है। तुझसे ही जीवन मेरा, ओ मेरे बाबा, कैसे चलेगा समझ न आता। तुझसे ही जीवन मेरा, ओ मेरे बाबा, कैसे चलेगा समझ न आता। तुम तीर बधाते हो तो सांसें चलती हैं, तुम तीर बधाते हो तो सांसें चलती हैं। मुझे समझ न आता है मेरी क्या गलती है, मुझे समझ न आता है मेरी क्या गलती है। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। परिवार मेरा तेरे गुण गाता, दोषी तो मैं हूँ उन्हें क्यों सताता। परिवार मेरा तेरे गुण गाता, दोषी तो मैं हूँ उन्हें क्यों सताता। उनको भी भरोसा है तूने पाला पोसा है, उनको भी भरोसा है तूने पाला पोसा है। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला जाओ, मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला जाओ। रोते को बाबा श्याम तुम गले लगा जाओ, रोते को बाबा श्याम तुम गले लगा जाओ। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। हारा हूँ बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। बोलिए सच्चे दरबार की। वाह, सारे ताड़ी मारो, बहुत अच्छा। तो दिक्खो, ओह् कल फिर सवेरे 8:30 बजे पूजन, जि'नें जि'नें पूजा च बौह्ना, थाली गड़बा लेइयै सवेरे 8:30 बजे आई जान। रुद्र जग दी पूजा होआ दी ऐ, भावें इक दिन बवो, जरूर बवो। एह् मौके कदें-कदें लगदे न। एड्डा बड्डा जग होआ दा, 3-4 घैंटे वेद मंत्र बोलोंदे रौंह्दे न। तो शिव जी दा जग ऐ, महादेव दा। जि'नें बी सवेरे पूजा च कोई बी बेही सकदा ऐ, 8:30 बजे आई जान। 8:30 तो 1 बजे सिद्धा पूजन होंदा ऐ। 1 बजे दे बाद प्रसाद, फिर 1:30 बजे कथा शुरू होई जंदी। शिव पुराण दी कथा, बड़ी बड़ियां सुंदर कथा न। 1:30 बजे कोला 4 बजे सिद्धा सत्संग कथा। तो अज्ज तीसरा दिन होई गेआ। इस करियै जेह्ड़ा बी घ्यो लेआना, ओह् गवा दा होऐ, कुतै मंझा दा निं देई ओड़ेओ मत। दिक्खो, जग्ग ऐ ना, जग्ग च गवा दा घ्यो लगदा। मत कुतै मंझा दा जोड़े दा होऐ ते इत्थै धरी आओ। ओह् निं, गौ दा, तुसेंगी पता ऐ भी गौ माता दा, गौ दा घ्यो कन्नै गै भगवान दी आरती लगदी। ओह् गारंटी होवे ते तां लेआना, जे नेईं होवे मिक्स ते फिर नेईं लेआना। जे कुसै ने बी कोई आरती लेई देना होवे ते गौ माता दा होना चाहिदा। तो कल फिर जेह्ड़े नेईं आवा दे उ'नेंगी बी सनाएओ, जग्ग चला दा, 9 तरीक से दा एह् जग्ग ऐ। कन्नै आनियै सवेला सेवा करा करो, कन्नै भगवान दा सत्संग सुना करो, कन्नै परिक्रमा करा करो। मी ते आखा दा हा रोज 108 परिक्रमा करा करो। एह् जेह्ड़ी परिक्रमा ना, एह् बंदे दा अगला सफर जेह्ड़ी ऐ कटांदी। तो अज्ज दा इत्थै गै। आओ, हून इक भजन निक्का जेहा गाने आं, फिर आरती करने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, अस निक्का जेहा भजन गाने। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। किते आ मंडी देआ साइयां। किते आ मंडी देआ साइयां। बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ बड़ बेड़े ओ, बड़ बेड़े। रोज दियां कोठे ते कागे उड़ावां। रोज मैं कोठे ते कागे उड़ावां। मोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे मोरी वाले साइयां। मेरा बुराया, साइयां। ओए मेरा बुराया, साइयां। ओ कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। मेहरबान साइयां। ओ कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। हरि बोल। हरि बोल। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। नी मैं ढूंढां सारा जहान वे। कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। मेहरबान साइयां। ओ कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। ओ लाइयां दी लाज पाल वे। ओ लाइयां दी लाज पाल वे। कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। मेहरबान साइयां। कदी आवण वेड़े, ओ आवण वेड़े। जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। अज्ज कादसी ऐ, अज्ज राती बी जेह्ड़ी पिंडा दी सत्संगी मंडली ऐ, है कोई पिंड कीर्तन मंडली नेईं? आ ते ढोलकी लेइयै ते कोई 1 घैंटा सत्संग करी ओड़ेओ 12 बजे सिद्धा। जग्गे भगवान दे कोल बेहियै हाजरी लाई ओड़ेओ। पिंडा दी जेह्ड़ी सत्संगी पार्टी, उ'नें करना ते में सुनना। राती थुआढ़ा नंबर, इस बारी मेरा नंबर दिने, राती थुआढ़ा। तो ढोलकी लेइयै 8 बजे आई जाएओ। ते थोड़ा इक घैंटा, अज्ज बड़ा बड्डा दिन ऐ कादसी दा, जरूर घड़ी कोई कीर्तन करेओ भगवान दा, अस बी सुनगे बेहियै। हरि ओम जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव हर जाकी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे। बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वाहन साजे। ओम हर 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 महादेव। माला वन माला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर्णी श्रेष्ठ कमंडलु चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। स्वामी जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे। बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। सदा शिव। हर जाके तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जय जरूरी बोला करो, थुआड़े ग्रां च सारे देवी देवता आई गेदे न। जिंदी जय बोला दे आं, सब आए दे न इत्थे। ते जिसलै तुस जय बोलदे ओ, तुसें आशीर्वाद दिंदे न। 9 दिन लेई असें देवता इत्थे सद्दे दे न, तीर्थ सद्दे दे न। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 52 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। मसान देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा चंद्रभागा दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा मसान देवता दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे बेही जाओ, प्रसाद ले।